अपना मरद से कहतनी कि देखी जी लौका बैगन टमाटर गोभी सब रख दी साग सब्जी लिया के। उनका सुनाते नहीं खे प्याज आलू रख देला से काम चली। हे रहन पर दुकान चली कि टूट जाई। ये हमार बाटे बिजनेस के कर घर चलता ना बेचाई तो घरों के भोजन ना चली। वैसे ही स्थिति आइए गइल बा। इतना गर्मी होता कि हमारे बेचे में पसीना छूट जाता तब हमारा मर्द के बुझात नहीं खे सुझात नहीं खे। ए का चाहता का हो आलू प्याज बा। आलू प्याज के कम समझले बड़ा का। ओहो आलू प्याज रखला पर तार धक्का धक ना चली और सामान रखे के पड़ी। अरे खाई न नेनुआ हइये नहीं के बैगन हइये नहीं के लौकी हइये नहीं के बोदी हइये नहीं के परवर हइये नहीं के पालकी हइये नहीं के हई दूगो सामान रखला से दुकान चल जाई। आलू प्याज के भुंजिया खइला से आदमी के पेट भर जाई। जरूर बा खसी आलू प्याज के भुंजिया बनेला हाँ पकौड़ियो बनेला। चुपचाप रह। तेल इतना महंगा हो गइल बा प्याज इतना महंगा हो गइल बा कि पकौड़ी खाए के मन करता। केहू तोरे भुंजिया छवा के काम चल जाता। तारा के बाजार से सुखल सुखल सब्जी लेके गान देता ले कह कि ले तो मंगाई गोई रहेंगे बाजारे बढ़िया सब्जी नहीं खे ऐसे ना ले लेंगे। कह कि घाटा ढेर लगता सुखवन चल जाता यही के डरने नहीं खुली आवत। ऐसा कोनो बात नहीं के हो तू ना जनब कहाँ रखल बा हतने सब्जिया के कम मत समझ किने में निक निक लोग के गार फट जाता। ए कैसे बोल तुम मर्दे ये बोले का तरीका हो। ये किने का तरीका हो बतावा ना। अरे ले ले आलू बा आलू के भुंजिया बनवई हो चोखा बनवई हो। लिपस्टिक मार देबू काजरा करबे ना करबू बिंदिया सटबे ना करबू सिंदूर लगेबे ना करबू तो सुंदर मेहरारू कैसे कहबू। बहुत तरह सुंदर लगेला घंटा सुंदर लगेला। मेहरारू जबले मेकअप ना मरिहस ना तले अच्छा लगबे ना करिहसन। जे दिन मेकअप मारल छोड़ दस ना तो ये कहू लइका पूछबे ना हे चुरई लगे तो चुरई हो का बतियोले बड़ू। आ लइका लइका बिना मेकअप मरले एकदम जवान खूबसूरत हैंडसम लागेला स। हाँ ढेर लड़की लोग पीछे पड़ ले जे तरे। हाँ अब तोड़ बतिया आवे कैसे बा प्याज बोलो कैसे किलो दे तोड़ प्याजिया। 130 रुपया मारे एकर तो हमेशा भावे बढ़ रहेला बा। 130 रुपया किलो प्याज कम जट के बिल्डिंग ना पिटा जाई। अरे काता ना लेबे के भाई बात बताव हमरा। अच्छा भाव से बतिया बतनी भावे से बतिया बतनी 40 रुपया किलो देबू। सोचा था कि फ्री में उठा के लेके चल जाई। आए 40 रुपया किलो प्याज बा। क रुपया किलो बा हो जाओ कमलेश कहाँ पता लगई हो क रुपया किलो बा। चलो ठीक बा ए सुना छोड़ा रहे दो। अरे एने आव सीधे चल जाता रह तो का करी हो भैया तार पाहुन लागेल का के दौड़। ए देखो हम कहती उल्टा सीधा ना बोलनी तोहरे जीजा लागत होई हम तार मौसा लागत हो हां तार माई के पाहुन लागत होई हम। काहे इतना गरम बड़ा काहे ना गरम भाई हो थोड़ी सन बात कर तरू तो बताओ गांव घर के भाई लगी आ तू जीजा बना दे तरू। अच्छा यही से मरचा लागल अगरिया में। बोला बोला का लेब बोला दाम कम से दे दे। कैसे पसेरी आलू बा कैसे पसेरी बा रोज किन थक बता ना जान थक हम जाना तो 150 रुपया पसेरी आलू बा। 150 रुपया पसेरी आलू बा तो काता ना लेब बताइब तबे न वही में 2-4-5 रुपया कम को देब। 2.5 किलो आलू। अच्छा 1 किलो प्याज। हाँ पा भर मरीचा 1 किलो नेनुआ 1 किलो लौकी 1 किलो गोभी। जब है नहीं तो कहाँ से लिया के देबो तो घंटा बैठल बड़ू दुकान सजा के वही तरह ताक देख ये कुल रखबू ना तो तार सामान बेचाई वैसे ना ग्राहक कहियो सा तहारा के देख के चल जी हस। ए हमरा हस ना ई का कहत रहो अइया साग सब्जी देखे कि हमारा के देखे। साग सब्जी से तो चिकन तू ही लागत तो का साग सब्जी मुरवाइल देखियो सा हो हरी हरी हेने बा तो सुखाइल आदमी के पूछे जाला। है तार प्याज में कुछ रहस्य रह गइल बा। है आलू तो ससुरा जना आता के देख लो काय कर दशा बाटे रहे द इहे लिया सब कर घरे काम चलावता। देख लो दहिया आता है काई काम चलाई है। ए बाबू हां भले तू दूसरा कोई काम चलाओ थकबू जब सरले बा
तो का ओकरा के देखत बा कबेले हां अरे ई ना जाए दे तड़ी आ ना दे तड़ी। ले लो, हम कब कहतानी कि तू न आ तल। प्याज के कह तड़ी कि 130 रुपया किलो बा, बताओ बा 130 रुपया किलो प्याज। तना महंगा बेचे के बा तू पगलाई नहीं कु न। चुप रही। ई सोचा तड़ी कि भुकुड़ी लाग जाब दहिया जाब, लेकिन लोग किन के नत लेके जाब। कहत नहीं कि काहे नहीं के बेचा लेवे के बता लो, काहे हमार टोइया टोइया छोड़त रहो। टोया ए के कहत हो द मैं में दाग लग जाई। दाग तो तोहरा में लाग जाई। मैं सामान खाली छुआ तो लेवे के ठिकाने नहीं खे हां कुछ तो भैया मेल है नहीं खे है आलू प्याज के बेचला से दुकान चोरी हो ओ तने भर मनी बा तो कतना रखाई तो मत कर दो। अरे आवा चाची ले लो आवा हो। वही तरह चिलेबू केहू ना आई। करावे कोई अरे ले लो दम कम से ले लो। ना ना हम जाते नहीं कमले से के दुकान पे जाए आलू बाटे लौकी बा बैगन बाटे भिंडी बा करैली बाटे। अरे तो जा ना ओकर दुकान पे ले ले के कहता कि हमारे दुकान पे आओ जब ले वहीं कर लो उनके दुकानिया पता का करे अरे लड़ाई। हम कहीं कि बाजार कइले हो खबू चली लेके आई बाजारे नहीं करत। ग्राहक से उतना ना बतिया लेबे के बजात भर अगुन गाओ तुम्हार रात भर कर ये ले हलवा ले हा 1 रुपया के ना। 1 रुपया के ना चुप रही रहुआ रहन चाल से नहीं के बेचात। कहिए ले रेटा तनी कि बढ़िया से दुकान लगा दी। एगो चौकी लेके आई अपन नेनुआ लौका गान दी देखी सुघरा मैं बेच देही बा। सुघरा बेच देबू हाँ जी घबरा मत। 1 महीना के देरी बा धनवा कटे द ओकर बाद तू जौन कहबू तवन करम हो पैसा बा नहीं खे पैसा नहीं खे। हां बड़ा गर्मी होता हो टका तनी पंखा एसी लगा वाली ना लगी। ढेर आई ना पदनी समझलू यही रहन चाल पर हम कुछ नहीं की बोला कट गेल बा का हो तो कहीं ना ये टेस्टफार्मा लगवा दी। अरे तू खुदे झटका दे तड़ू इस फार्मा के का जरूरत पड़ुबे